के मंडली में नया एंट्री भइल का इनकर मुंह देखला पर बुझाता जे गोइठा भीज गइल बा यही बरसात कोमा में ले बने माने बहुत सुंदर माने कहे के नहीं है माने 1 महीना पर नहा लेलन कि ना ना ठीक बा इहे पाने हो धन्य आए ठीक सही बात एकर मतलब जे इहो के अरे हम जानत नहीं भैया का हम जानत नहीं इहो झारंग हो हां जी हमनी के आई रहनी जा खाली है जा रहे प्रोग्राम नो नवादा में हनिया रहे भैया हमर रहल है जानते बनी इहे माने हो यदि व्यास गाओ तेरे माई के भजन त बेंजू वाला के भजन बजावे के चाहिए ई ना जे हम कहते जे मैया आवो आके हमर लाज बचाओ ई लागस बजाओ जब मान ले बिया हम के पोती आ पगली देखावे अगरबत्ती आ बनल चाहती है सत लेकिन चली जाते नहीं हमने के माई के को पचरा गाई जा जी हमने के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा यही तरीमान सम्मान रवा सब का बन रहे इ तरह सब के प्रेम बा जरा सब हमनी के बुला लेतनी न तो महाराज हमनी से भेंट होई जी आग्रह करतनी तनी मिथिलेश भैया तनी मंच पर आइए गौरव हम माला से तनी हम स्वागत करब तनी आई हमनी के लगे का बा हमनी के लगे इहे नु बा माला दो माल ले लो माल हो जा तनी को तनी ताली बजाता हमारा मिथिलेश भैया के नाम पर भगवान और का बनौले राखी चली रहे थी बहुत यही तरीमान सम्मान और बन रहा बाबा जी हिलका के निकली है जान बाबा इनका के रवा अपना मंडली में रखो काहे से कि ई बार देखी मंडली के मतलब जय आदमी होकर तई किस्म के हो किसिम जय गो मुड़ी होकर तई प्रकार के मुड़ी होकर मोय साल धो दी अब इनकर देही में बड़ी जान बा कतनो साजबाज इनका देही पर लाद देबो एक कहली गाड़ी पर कहली पहुंचा दी चेंजर नाल तबला हारमोनियो रही त कपारे ओमे कोनो प्रकार का टेंशन नहीं है अब प्रधान जी अब तहर बोझा तहर हलुक हो जाई चलो तो तनी नलवा के बेसवा के तनी साउंड तन दे दो तनी उठा दो ऑपरेटर तनी नलवा के बेसवा के साउंड दे दो और तनी ज्यादा और ही उठा दो उठा दो हां ठीक बराबर तो लालबा तरवर मोती अरे जोड़ल बाया चरवा ए मैया हो कि निमिए नु तरवा तमाई मोरी लावेली दरा बरावा ए रमन निमिए हो अपना माई से बढ़ के देवी अब बाप से बढ़ के देवता दुनिया में केहू हो ना
जो जौन माई तारा का जन्म देले बड़ी, जौन माई तारा का अपन दूध पियोले बड़ी, वो माई से बढ़ के देवी या बाप से बढ़ के देवता दुनिया में केहू ना। अपना माई बाप के एक लोटा पानी ने खेजे दे आ दौड़ जाता रह शंकर जी के। शंकर जी पागल थोड़े हैं, वो पहचाने लो ई जेकर जामल है जब ओकर ना भई, ई जेकर जन्मल है जब ओकर ना भई, तो ई हमार होई ना ले जाओ ना पठारा तरह उसने आशीर्वाद ले लिए जो। जो उहेली अपना माई बाप के सेवा करे के बाद, अपना माई बाप के सेवा करे के बाद, जौन माई तारा खातिर सब कुछ कइले बड़ी, जौन बाबूजी तारा खातिर सब कुछ कइले बड़े। एक विद्वान का कथन है, जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में कभी देवी देवता बसते नहीं। भा लगले बबुआ अढ़ौल के हारवानु शोभे माथा पर गजरबा ए मैया हो कि निमिये नुतरबा तब घावा बैठलबा बजरबा ए रामा निमिये हो तरबा बघावा बैठलबा बजरबा ए रामा निमिये हो तरबा अपना माई बाप के ना हुई दुनिया में केहू के ना हुई कहीं का है। एक घर ऐसा जमाना हो गइल बा, समय हो गइल बा। चाचा अभी हमनी के गांव देहात में ठीक बा, शहर में चल जाए, बॉम्बे चल जाए, कलकत्ता चल जाए, दुबई चल जाए, अमेरिका चल जाए, वो जब माई बाप जब बूढ़ हो जाता रहे तो लोग वृद्धाश्रम में भेज देता। बताई यदि अभी तो हमनी के अच्छा बा, हमनी के अभी ठीक बा, बाबू माई के सेवा ना करबो तो दर्द याद हंसे लगे। हमारा फलाना अपना माई बाबू के पानी मतलब सेवा ना करे। अभी हमने के अच्छा बा, बिहार उत्तर प्रदेश झारखंड में अच्छा बा, चल जाई बॉम्बे। जब शादी होता लड़कन के माई बाप से बोला चली नहीं। अब हमनियों कहे देखे के मिलता का 3 महीना से महतारी बीमार भी खोखती है, एगो सिरप खाती ए बचावा एगो सिरप ले ले, कफ सिरप भइल बा तो लइकवा 3 हली डांटता, चुप रह एकरा का परसों दिन किन के देले रहनिया ई पियतिया गिरा देतिया आ उहे मौगी कहतिया भाव में उहे मौगी ले ले अपना उहे मौगी कहती है हो उहे मौगी कहतिया कि ये राजा जी जा तनी बाजार होली नजदीक आई, एगो लकमी के मोठलाली ना लेके तो मर्दा कहता एगो कह ना गोदम में ध देता नहीं खात रहिए लावत रहिए। अब देखो माई एगो सिरप मांगत दिया तो नहीं खे दिया अब मेहरारू के सके हेलो इहे ऑपरेटर बंद मत करो। अपना माई बाप के सेवा कहीं कहीं जाला ना तू अपना माई बाप के करबनु तहार जमल को तहरा के करी आ तू ना करबनु तो वो देखत न कि हमार बाबू जब अपना माई बाबू के नहीं खन कले तो हम करब वो ना करी कह कि जो कह कि जेबे तो जो ई है एक ही आसारवानु बाटे अरे शिकारी के पचरवा ए मैया हो कि निमिये नुतरवा तो बुढ़ावा